हाँ रे तोर बहिन चोदी बतिया तो हम जाना तानी काहे से कि तोहर दीदी बतिया हमरो से कहत रहली लागत कि ससुरी तोहरो से कह देले बिया का। क्या बात कर रहे रे? अच्छा बा मोल चिकन हो जाई तो कैरम बोर्ड खेले में मजा आई। का हाल बा भाई लोग, हम आशा करत आनी कि रउआ लोग ठीक हो खब। एक बार फिर से हम आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि गुणदेश प्रेमिया के देखी न ई गाना आइल बा आ एकर दीदी नु अपना बलाडर में पाउडर मलतिया, समझ रहे हो? तो चली न हमनियो तनी चलो भाई। ना केकरो मजाल ना हा कि तोहर गाटा धो लेवे। ऐसे कैसे चलेगा दीदी? आ ओहू में तो तू गणदेश प्रेमिया के बहिन नु बाड़ू तो एमे गाटा धरे के कौन काम बा, कुछ और धरे के। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। छोड़ दनी धइल सीना पर तू पाटा। हाँ ये तो बहुत अच्छा कहलू ताकि दूर से ही लोग समझ जाए कि हीटर में कितना गर्मी बा। नॉन है उम्र में भइले हेते साइड से। हाँ ये सब हस्त रेखा के कमाल हो। हमको नहीं पता काहे से कि लइका जवान बुढ़वा सियान सब के नेवान कराइए देले बाड़ू तो तनी हमनियों के अपन चेस्ट रेखा दिखावे के मौका मिल जाइत नु तो मजा आ जाए। पीठी के तो पता न लेकिन कोमर चाकर भइल होई ज्यादा सलेंसर छुआइला से। यही तरह ड्यूटी निभावत न रह। जब कुंवारे में ई हाल बा तब बियाहे के बाद का हाल होई। Once more. हाँ मलत रहो जब चिकन हो जाई तो कही है तोहरा गांव का मेला में खेला करे हम आ जाई। आ तोहनियो लोग के चले के बा तो चला लोगिन। ठीक है मिला तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर लिहा लोग। आ ये वीडियो अगर फेसबुक पेज पर देखा तारा तो पेज के फॉलो कर लिहा, आ यूट्यूब चैनल पर देखा तारा तो चैनल के सब्सक्राइब कर लिहा ओकरा दीदी खातिर। मिला तानी बाय बाय, टेक केयर, जय हिंद।